धर्मेंद्र भैया बानी हो भैया। लागत केहू दुअरिया पायल बा का ए बउआ। हाँ भैया लागत है केहू आइल बा। ठीक बा बउआ, तनी जाके देखत तक के आयल बा। ठीक भैया जाके देखा तनी। जा देखत तनी बउआ। का बात बा भैया? धर्मेंद्र भैया बाड़ी। हाँ बानी तो। उनका से मिलल बहुत जरूरी बा, बहुत जरूरी काम बा उनकरा से। ठीक बा तू एजा रुका हम पूछ के आओ। ठीक बा भैया एक आदमी आयल बा रउआ से मिले के चाहता, देखे में बहुत गरीब बा। ठीक बा, जा बुला के लावा, देखत तनी की के बा। ठीक बा चली बुलाओ तनी भैया। प्रणाम भैया। अरे खुश रहा बाबू, अभी बैठा। अरे बैठा बैठा। अरे हम तो जाननी है कि केहू दोसर केहू बा। अरे ऊपर काहे बैठ गईला, ऊपर बैठा। ना भैया ना, ऊपर बैठे के हम औकात नहीं के भैया। अरे तू का कहत बाड़ा? अरे गरीबी कह के, औकात कह के तू हमरे के जे बा अपमानित कर रहल बा। ना भैया अपने के हम अपमानित नहीं करे। अरे अभी इंसान के इंसान से जे बा कोनो द्वेष ना रहे के चाहिए। अरे गरीब बड़ा एकर मतलब ही थोड़े भर के तू ऊपर नहीं क्या बैठ सकत। अरे बैठा, इंसानियत कोनो गरीबी अमीरी ना देखेला। अरे बैठा, का सोच ले बड़ा, बैठा। ठीक बा भैया, आपने कहा था नहीं तो हम बैठा था नहीं। अरे बैठा मर्दवा, सोचे की जरूरत नहीं है। अरे बड़ा उदास लागत है। कहा कहीं भैया, इतना तकलीफ में बानी हम कि का कहीं। बहन के शादी बा, 1 रुपया नहीं के घर में, अनाज नहीं के खाएला घर में, टेंशन से मरल जाते हम। अरे कोनो बात ना, टेंशन केकरा के छोड़े ले बा। अच्छा ठीक बा, तू बैठा। ए हरिओम। हाँ अरे तनी 1 गिलास पानी ले आवता बाबू। ठीक बा। अभी पानी पिया। ना भैया हम पानी ना पी सकीले। अरे पानी पिया। अरे तार चेहरा बहुत उदास लगा था, पहले पानी पिया, ओकरे बाद हमने बात कर ली बाबू। पहले पानी पिया। ए, बाहर वाला घरों में बहुत ज्यादा हाला होता है। रोज रोज कोनो ना कोनो आ जाला, आ इनका काम बाकी अपनी के बैठा लिया आ दुख सुख आ ये सब बतुआ लगे ना, शोर मच गया। रुका देखो तनी के आयल बा, बहुत ज्यादा हाला होता है। अरे का भैया, रोज रोज घर में हाला मचा के रख ले बानी, केहू ना केहू आ जाता। और ही के हो जरा काम ना रहे हमरा द्वार पर बैठे के, हुआ के आज हमरा बिछौना पर बैठता। अरे जाना, तारा टीवी देखला से फुर्सत रही तब नो। हाँ तो सुता ना लियो, अब ये दिन देखल बाकी लगा, सुता लियो बिछौना पर। हाँ तो ऐसा ने घर में रहल तो कहियो बहुत बड़का कांड हो जाए। अरे जाना, तारा दिन भर टीवी देखला से फुर्सत रही तब ना। हाँ तो हम तो जाते बानी, जो जयंती करे के बंदी करी। हाँ भी बाबू। अरे क्या? ना भैया कुछ ना, रह दिया। अरे तू कुछ कहे यार लहा। अरे ना भैया हम जाते नहीं भैया, जाए के इजाजत दी हमरा। अरे तू कुछ कहे ला रे, तू ओकरा बारे में जानते बाड़ा। अरे लफंगा हा, पिछवा में कभी कभी हमरो के बहुत कुछ बोल देवेला। अरे भाई ना रहित ना तो कहियो घर में लमहर कांड हो जाइत। ना भैया हम अपने के ऊपर बहुत आस लेके आयल रहनी। जाए दी भैया, जाए के इजाजत दी अरे हमरा के अब। अरे सुना, अरे तू कुछ कहे यार लहा। ना भैया
रह दी अब भैया, जाए दी हमरा के, अब जाए दी भैया। अरे पता ना कौने बात लायक ले अभी बउआ। अरे हमर जो छोट भाई के चाल बान एक दिन समाज में हमरा के चले खातिर ना छोड़ी, कैसे समाज में मुंह देखा पता ना कौन दुख दर्द लेके आए ले। एकरा जे मन में आवेला से बोल देवेला, केहू को कुछो बोल देवेला। अच्छा कोनो बात नहीं के, एक दिन हम जाके अभी बउआ के घरे मिल ले, आखिर कुछ ना रह कारण रहलू तबे आए रहलू। अरे भाई जे बा ना हमार एक दिन ऐसन करी साला इस समाज में हमार नाक कटवा दी। अरे भाई ना रहित ना तो कहिए एकरा साथे बहुत लमहर कांड करते। अच्छा कोनो बात नहीं के, अभी बुआ से हम जाके मिल ले।